तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवाः लय्। इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वलय् दकलय् न्हापां जि श्रीकृष्ण महर्जनपाखें ज्वजलपा, लसकुस नापं अभिवादन यानाच्वना। थौं नेवाः सरोकार ज्याझ्वलय् प्रसंग ज्वनागु दु नेवाःतय्गु, तर ग्लोबल अर्थात् विश्व न्यंकंयापिं नेवाःतय्गु नाप सम्बन्धित विषय। व धइगु ग्लोबल नेवाः नेटवर्क धकाः गु युवा पुस्तायापिं, विशेष यानाः पिने देशय् च्वनाः ज्या यानाच्वनादीपिं नेवाःतय्गु पहलकदमी छगू नेटवर्क दय्केगु ज्या जुल। गुलि नं नेवाःतय्गु संघ संगठनत नेपालय् दु, इमित सक्रिय यायेगु, इमिपाखें ज्या न्ह्याकेगु, नापं छगू कथं नेटवर्क विकास यायेगु, विश्व न्यंकंयापिं नेवाःतय्गु संगठनया नेटवर्क विकास यायेगु कथंया पति ग्लोबल नेवाः नेटवर्क सञ्चालन यानाच्वंगु दु। उकिं थीथी कथं सिरपाः घोषणा यानाः थःगु कथं क्रियाशील जुयाच्वंगु अवस्थाय् ग्लोबल नेवाः नेटवर्क नापनापं अथे विश्व नेवाः संगठन, अथे जापानय् च्वनाच्वंपिं नेवाःतय्गु सन्दर्भय् तकं सहलह ब्याकेगु निंतिं ग्लोबल नेवाः नेटवर्कया कजि अले सुनिल कुमार शाक्य, वय्कः WNO या छ्याञ्जे नं खः, नापं वय्कः जापानय् च्वनादी, वय्कः नेवाः जागरण मञ्चया उगु लागा अर्थयागु जापानया कजि नं जुयाः ज्या यानाच्वनादीगु दु। हरेक ल्याखं सक्रिय जुयादीम्ह वय्कः सुनिल कुमार शाक्ययात ब्वनादीगु दु। वय्कःलिसे न्यने। सुनिलजी, दकलय् न्हापां थौंया ज्याझ्वलय् ज्वजलपा, लसकुस। ज्वजलपा छितः नं। छिं चाहिँ ग्लोबल नेवाः नेटवर्क धकाः सञ्चालन यानाच्वनादीगु जुल। गु चाहिँ नेवाःतय्गु संघ संगठन नेपालय् दु, वय्कःपिन्त ग्वाहालि यायेगु, नापनापं विश्व न्यंकंयापिं नेवाःतय्गु पति नेटवर्क विकास यायेगु थौंया इलय् धकाः धइगु कथंया पति छिं पहलकदमी यानाच्वनादीगु दु, कजि जुयाः ज्या यानाच्वनादीगु दु। वास्तवय् थ्व नेटवर्क छाय् आवश्यकता जुल धकाः महसुस यानादीगु खः? खास चाहिँ नि, छगू चाहिँ नि झीगु नेवाःतय्गु संघ संस्था यक्व दु। यक्व दयाः नं थौंकन्हय् थ्व झीगु पार्टीगत रूपं स्ट्रङ जुइ धुंकाः चाहिँ नि नेवाःतय्गु थ्व चिचिधंगु संघ संस्था धमाधम चाहिँ नि मदय् वनाच्वंगु छगू खना। धाःसा चाहिँ नि थ्व हरेक चिचिधंगु संघ संस्थात झीगु नेवाःतय्गु संस्था गय् मदय् वन धकाः धायेबलय् आर्थिक रूपं कमजोर जुयाः हे मदय् वंगु जिमिसं खना। अय्जूगुलिं चाहिँ नि गय् याःसा झीसं चाहिँ नि झीगु नेवाः संघ संस्थात झीसं बल्लाके फइ। व बल्लाकेगु लागि दकलय् मेरुदण्ड धइगु आर्थिक खः। उकिं चाहिँ नि नेपालय् दु गुलि नं संघ संस्था दु, व संघ संस्थात आर्थिक रूपं मजबुत यायेगु लागि थ्व हलिमय् च्वंपिं, नेपालय् च्वंपिं, विश्वय् च्वंपिं गुलि नं नेवाःत दु, वय्कःपिन्त आह्वान यानाः झीसं चाहिँ नि छगू छगू संस्थाय् छगू छगू अक्षय कोष रूपं भयांफतले अप्वः ध्यबा तयाः व संस्थायात बल्लाकेगु लागि छगू आर्थिक रूपं तिबः बीगु लागि जिमिसं थ्व नेटवर्क धकाः चाहिँ नि छगू दक्व पासापिन्त छु धायेगु, आह्वान यायेगु लागि छगू चाहिँ नि नेटवर्कया भूमिका म्हिताः नेपालय् च्वंगु संस्थायात बल्लाकेगु हे जिमिगु पति आर्थिक रूपं बल्लाकेगु हे जिमिगु छगू थ्व मू उद्देश्य खः। थ्व गु ग्लोबल नेवाः नेटवर्क धकाः छिकपिन्सं दय्कादिल। थुकी संरचना गथे गय् जुइ? थ्व संगठनया स्वरूपय् खः कि ग्वाहालि याइपिनिगु जक छगू पुचः खः, ग्वाहालि याइपिन्त छगू संस्थागत रूपं चाहिँ ग्वाहालि जक यायेगु खः कि व्यक्तिगत रूपं यायेगु खः कि गज्याःगु कथंयागु खः? थ्व चाहिँ नि जिमिसं थ्व संस्था रूपं चाहिँ कयागु मदु, छाय्धाःसा जि नं विभिन्न संस्थाय् चाहिँ आबद्ध दु। संस्थाय् जुइसाथं हानं थ्व ज्या यायेमाली, व ज्या यायेमाली जुयाच्वनी। थुके चाहिँ नि गय् धकाः धाःसा झी नेवाःतय् छगू छु बानी दु धकाः धायेबलय् जि चाहिँ नि भाषण नं बीमाः, संगठनय् नं वयेमाः, छेँय् नं पिहां वयेमाः, मछाःसे च्वंगु राजनीति नं सनेमाः धइगु जुन भावना वय्कःपिन्त छेँय् नं पिकायेत सिक्क थाकु। उकिं चाहिँ नि झीसं थ्व संगठन रूपं मखु कि छगू नेटवर्क रूपं छु धाःसा छि छेँय् नं पिहां वयेमाः, गनं नं वयेमाः, तर चाहिँ झीगु नेवाः भाषा कल्चर व छगू सामर्थ्य यायेगु लागि नेपाल भाषाय् सनाच्वंपिं, नेवाः राजनीति सनाच्वंपिं अथवा न्ह्यागु क्षेत्रय् सनाच्वंपिनिगु लागि आर्थिक रूपं तिबः बीगु लागि छिकपिन्सं आर्थिक रूपं चाहिँ ग्वाहालि यानादिसँ। आर्थिक जक ग्वाहालि यानादिसँ, मेगु चाहिँ नि न्ह्याःसा वयादिसँ, माःसा वयादी मते, तर वयादिल धाःसा छिकपिनिगु ल्हातं जिमिसं सिरपाः बीकाबी धकाः धइगु नेटवर्क रूपं छेँय् नं पिहां मवःसां तक नं वय्कःपिनिगु ग्वाहालि कायेगु हे झीगु चाहिँ छगू गज्याःगु पति कथंया ग्वाहालि, आः चिचिधंगु रकमनिसें ततःधंगु रकम तक चाहिँ कायेगु पति ग्वाहालि धाये धुन ला, अज्याःगु कथंया ग्वाहालि खः कि गज्याःगु कथंया ग्वाहालि कयाच्वनादीगु दु छिकपिन्सं? आः थ्व ग्लोबल नेवाः नेटवर्कया पति सन्दर्भय् खँ ल्हानादीगु खःसा चाहिँ नि थ्व ध्यबा उठायेगु ज्या तसकं तसकं थाकु जूगुलिं चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि छु धकाः यानागु दुसा, 1 लाख दां बिया, 1 लाखं कम चाहिँ नि जिमिसं ध्यबा काये मखु। 1 लाख दां बियादिल धाःसा दँय्दसं वय्कःया ल्हातं हे गु विधाय् चाहिँ वय्कलं चाहिँ सिरपाः बियादिल, वय्कःपिनिगु ल्हातं हे दँय्दसं सःताः सिरपाः बीकेगु धइगु छगू जिमिसं छगू घोषणा यानातयागु दु। जस्तै कि आःतक जिमिसं यायेत्यंगुलिं नेपाल भाषा मचा सिरपाः, आः जुइत्यंगु दु नेवाः सुपरस्टार, अथे हे हानं मेगु पट्टि नेवाः युट्युब च्यानल अवार्ड धकाः वइच्वंगु दु। थ्व विभिन्न विधा, व विधाय् चाहिँ नि सुनां सुनां ध्यबा तयादिल, वय्कःपिनिगु ल्हातं हे झीसं दँय्दसं चाहिँ सिरपाः बीकेगु छगू सम्मानित ज्याझ्वः चाहिँ जिमिसं बिचाः यानाच्वनागु दु। धायेबलय् चाहिँ आर्थिक रूपं ग्वाहालि कायेगु, अले वइम्हपाखें चाहिँ सिरपाः बीगु, उकिया निंतिं अक्षय कोष दय्केगु पट्टि छिकपिनिगु चाहिँ। हजुर। गुलि तक दय्काः वनीगु ले? थ्व अक्षय कोष धायेबलय् चाहिँ नेपालय् दुगु संगठनत ला यक्व दु नेवाःतय्गु खलः पुचःत। वय्कःपिं सकल खलः पुचःतय्त नं अज्याःगु पट्टि अक्षय कोष व्यवस्था यानाः, सिरपाःया व्यवस्था यानाः अज्याःगु ढंगं वनीगु खः ला कि छिकपिनिगु लिमिटेड दइ नि, थुलि तक आः तक थ्यंकेगु धइगु चाहिँ सोच छु खः? आः गन तक थ्यंकी धइगु ला थ्व जिमिसं बिचाः यानाच्वनागु मदु। तर चाहिँ नि निरन्तरता बी फय्केमाः धइगु रूपं हे पहिला ला जिमिसं चाहिँ थुइत चाहिँ नेटवर्क धकाः नां बिया मतयागु खः। तर थ्व निरन्तरता बीगु हे छगू फर्म रूपं चाहिँ ग्लोबल नेवाः नेटवर्क धकाः चाहिँ नि लगभग जिपिं विभिन्न देशय् च्वंपिं 50म्ह ति दु। जिमिसं छगू चाहिँ नि थ्व निरन्तरता बीगु खः झीसं। मला, उकिं चाहिँ नि झी चाहिँ समय मरुसां म्वाः, तर झीसं चाहिँ नि उखें थुखें आवाज उठे यायेगु खः। विभिन्न संघ संस्थाय् वनाः आवाज उठे यानाः संघ संस्थाय् ग्वाहालि यानाकेगु खः। तर गु संस्थाय् झीसं ग्वाहालि यायेगु जुइ धाःसा गु खलः पुचः सक्रिय जुइ, सशक्त जुइ, सक्रिय जुयाच्वंगु थासय् वनाः झीसं चाहिँ नि अझ नं सक्रिय जुइमाः। अझ निष्क्रिय जुइत्यंगु थाय् च्वनाः चाहिँ नि जिमिसं ग्वाहालि याये, सक्रिय जुयादिसँ धकाः चाहिँ नि वय्कःपिन्त घचघचे यायेगु ज्या जिमिसं यायेगु जुइ। आः गुकथंयागु पट्टि ग्वाहालि कयाच्वनादीबलय् मनूतय्गु पट्टि गज्याःगु पट्टि आश दु, गुकथं मनूतय्सं ग्वाहालि यायेत तयार दु? नेवाःत ध्यबा नं दु धाइ, तर ध्यबा पिकाये नं थाकु धकाः धाइ, ध्यबा बी नं मखु धकाः धाइ, ब्यूपिन्सं यक्व यक्व ब्यू नं दु धकाः धाइ। छिकपिन्सं थ्व काइबलय् अनुभव छु कनादी ला? गुकथं सुरुवात यानादिया, आः गज्याःगु कथं मनूत ग्वाहालि यायेत थुके चाहिँ छिकपिन्त थ्व अभियानय् वयाच्वनादीगु दु, गथे खः? तसकं खुसियागु खँ छगू छु धकाः धायेबलय् नेवाःतय्के ध्यबा दयाः नं वय्कःपिन्सं ग्वाहालि याइ मखु धाःगु चिज थ्व तसकं हे गलत धयागु चिज। जिमिगु थ्व नेपाल भाषा मचा सिरपाः, नेवाः सुपरस्टार याये धुंकाः चाहिँ नि तसकं हे जिमिसं चाहिँ अनुभव याना। गथे कि नेपाल भाषा मचा सिरपाः जिमिसं यानाबलय्, विश्वनिंकं जिमिसं चाहिँ आह्वान यानाबलय् बच्चिं मल्याक ध्यबा नेपालय् च्वंपिं झी भाषा क्षेत्रय् सनादीपिं पासापिसं जुन बियादिल, तसकं सराहनीय जू। उकिं चाहिँ नि जितः गन तक लगे जू, जिमिसं चाहिँ नि थ्व चाहिँ नि अक्षय कोष रूपं 12 लाख धकाः धयागु थासय् चाहिँ नि थौं नेपाल भाषा मचा सिरपाः 15 लाख अप्वः थ्यने धुंकल धकाः धाःसा नेवाः सुपरस्टारय् चाहिँ नि सायद पचासौँ लाख थ्यनी थें जिमित अनुभव जुयाच्वंगु दु। धायेबलय् चाहिँ नि नेवाःत चाहिँ नि ध्यबा बीपिं मनूत दक्वस्यां बी मास्ति वः, तर छु मखनाच्वन धाःसा प्लेटफर्म। छगू प्लेटफर्म जक मखनाच्वंगु खः। गथे कि झीथाय् चुनाव जुइबलय् सुइत भोट बी, सुइत भोट बी धइथें चाहिँ नि ध्यबा बी मास्ति वः, तर गय् यानाः बी धयागु जुयाच्वंगु जुलिं चाहिँ नि थ्व चाहिँ नि गन तक लगे जू, भविष्य यदि बांलाना वन धकाः धाःसा चाहिँ नि तसकं तसकं हे झीगु नेपाल नेवाःतय्गु लागि, धात्थें भविष्य झीगु नेपाःमितय्गु लागि नं तसकं हे बांलाइ धयागु जिमिसं आशा कयाच्वनागु दु। आः छकः दिपा काये, दिपा लिपा अवश्य नं हाकनं सःलापाखें वय्कः खः सुनिल कुमार शाक्य, वय्कलं सल्लाह बियाच्वनागु खः ग्लोबल नेवाः नेटवर्कया सन्दर्भय्। आः दिपा लिपा अवश्य नं विश्वय् च्वंपिं नेवाःतय्गु विषय, अझ विशेष यानाः जापानय् च्वंपिं नेवाःत, अले विश्व नेवाः संगठन WNO या सन्दर्भयात कयाः वय्कः व नाप नं सम्बन्धित जुयादीगुलिं उगु विषयत कयाः सःलापाखें वनेगु जुइ। आः छकः दिपा। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति, खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ, मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया 5:30 ताः इलय्, न्हिनय्‌सिया 12 ताः इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वलय् हाकनं छकः छितः लसकुस यानाच्वना, जि सूर्यकृष्णपाखें। अवश्य नं थौं सल्लाह बियाच्वनागु दु सुनिल कुमार शाक्य, वय्कः ग्लोबल नेवाः नेटवर्कया कजि जुयाः ज्या यानाच्वनादीगु दु। अले विश्वय् नेवाःतय्गु संगठन, विश्व नेवाः संगठन WNO या छ्याञ्जे जुयाः नं ज्या यानाच्वनादीगु दु। वय्कः जापानय् च्वनादी, थौंकन्हय् येँ वयाच्वनादीगु दु। उकिं वय्कः लिसे थ्व विश्वयापिं नेवाःत लिसे नाप सम्बन्धित, अझ जापानय् च्वंपिं नेवाःत, अले WNO नाप सम्बन्धित नं आः सल्लाहपाखे वनी। सुनिल कुमारजी, हाकनं छकः छितः लसकुस यानाच्वना। सुभाय्। आः छि WNO या छ्याञ्जे नं जुयाच्वनादीगु जुल। छुं महिना न्ह्यः जक नेपालय् WNO यापिं सम्मेलन जुल। हजुर। सम्मेलन धुंकाः चाहिँ यक्व चिज मनूतय्सं आशा याः। हजुर। WNO पाखें छु जुइ, छुं ग्वाहालि जुइ, गय् जुइ, गथे जुइ धकाः आशा नं याउ, छगू कथं प्रभाव नं लाउ खनेदत। तर आः स्वयेबलय् चाहिँ WNO चाहिँ प्यासिभ जुयाच्वंगु खः ला, ज्या मयानाच्वंगु खः ला, सुम्क जुयाच्वंगु खः ला, धइकथं न्ह्यसःत नं ब्वलना वयाच्वंगु। हजुर। छु जुयाच्वंगु खः, तातापाक च्वंपिं, विभिन्न मुलुकय् च्वनाच्वंपिं जूगुलिं नापलाये मफयाः ज्या मजुयाच्वंगु खः ला कि, ज्या याउ कथंयागु पति, उबलय् पति प्रभाव चाहिँ आः कथं ज्या चाहना याक याकं नं विभिन्न कारणं मजुयाच्वंगु, आर्थिक रूपं समस्या, गज्याःगु छु जुयाच्वंगु खनेदु? थ्व WNO conference नेपालय् जूबलय् चाहिँ जुन चाहिँ नि भव्य रूपं छगू चाहिँ नि नेपालय् धात्थें नेवाःतय् आन्दोलन हे सुरु जूगु रूपं जुन चाहिँ नि स्वतःस्फूर्त धकाः धायेगु कि तसकं हे, तसकं हे च्वछाये बहःजूगु ज्या सम्पन्न जुल। अले अथे हे चाहिँ नि नेपालय् दुगु गुलि नं नेवाः संघ संस्था अथवा झीगु नेवाःतय् लागि सनाच्वंपिं पासापिनि यक्व यक्व चाहना दु। व चाहनायात चाहिँ नि परिपूर्ति याकनं जुइमा धइगु सकसिगु चाहना खः। व जिपिं WNO य् च्वंपिं पासापिं सकसिगु व अथे जुइमा धइगु जिमि चाहना दु। तर चाहिँ नि गथे धकाः धायेबलय् जिपिं पिने वने धुंकाः अन छु याःसा जि गथे याः जिमि महिनाय् छकः जिमि मिटिङ जुयाच्वंगु दु। अले विभिन्न क्षेत्रय् मिटिङ धायेबलय् चाहिँ स्काइप मिटिङ जुल, जिमि स्काइप मिटिङ जुइ। अले स्काइप मिटिङय् गु ज्या गथे याना वनीगु, जस्तै कि नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् गय् याना मिले जुया वनीगु, अन चाहिँ नि झीसं नेपाल भाषायात गय् याना झीसं म्वाकेगु, विभिन्न चाहिँ नि छगू डिप्लोमेटिक रूपं नं विभिन्न चाहिँ नि झी विद्वान झी नेवाः दाइपिं दु, वय्कःपिन्सं चाहिँ सहलह यानाच्वंगु दु। ठ्याक्क पिने स्वयेबलय् चाहिँ छुं हे जुयाच्वंगु मदुसां नं दुने दुने चाहिँ नि गथे याना झीगु भाषा कल्चरयात म्वाकेगु, छु याःसा जि धइगु छगू डिप्लोमेटिक रूपं छगू चाहिँ गहन रूपं चाहिँ तसकं हे अध्ययन जुयाच्वंगु दु। थ्व चाहिँ नि छकलं पिहां वये मफु जक खः। खः कि झी राज्य सरकारं चाहिँ बजेट तयाः तुं ह्वारा ह्वारा ज्या चाहिँ जुयाच्वंगु मदु खः। तर चाहिँ नि फयांफतले अन दुपिं पासापिं गथे याना चाहिँ नि संसारभरय् दुपिं संघ संस्था नाप सहलह ब्याका वनीगु, अले गथे याना चाहिँ नेपालय् झीसं चाहिँ नि भाषा संस्कृति म्वाकेगु, गथे याना झीसं चाहिँ नि झीगु राज्य स्तरं नं झीसं छुं सहयोग कयाः चाहिँ याये फइ धइगु चिजय् सहलह व्यापक जुयाच्वंगु दु। थ्व चाहिँ नि अझ अझ सफल जुयावनेमा धइगु छिकपिन्सं नं भचा आशा यानादिसँ। जिपिं नं उकिया लागि कुतः यानाच्वनागु दु। तर चाहिँ नि सोचे याउ जति चाहिँ नि दक्वस्यां चाहिँ नि जुयाच्वंगु मदु, थ्व अवश्य खः। तर चाहिँ जिपिं चाहिँ थुके कुतः लगे जुयाच्वनागु दु। अवश्य छन्हु दिनय् सकसिगु मन पूवनी धइगु आशा कयाच्वना। अले नेपालं पिने च्वनाच्वंपिं नेवाःत धायेबलय् विभिन्न मुलुकय् च्वनाच्वंपिं नेवाःत, वय्कःपिन्सं चाहिँ पिने पिहां वने धुंकाः नेपाःया पति, नेवाःतय् पति संस्कृति, नेवाःतय् भाषा, नेवाः समाजयात स्वयेबलय् गुलि चेन्ज जू, अन पिने च्वनाः स्वयेबलय् गज्याःगु महसुस याः, व विषयलय् अनुभवया पति खँ कनादी ला? नेवाःत धायेबलय् झी न्हापांनिसें न्ह्याथाय् वंसां नं झीगु भाषा कल्चर म्वाकेमाः धकाः झी म्हपुजा यायेगु। अले न्ह्याथाय् चाहिँ झीगु पति, अमेरिकाय् धायेगु खःसा थ्व झी इन्द्रजात्रा, विभिन्न अय् कल्चर म्वाकेमाः धइगु चिज दक्वस्यां मनय् दु, दक्वस्यां वनाच्वंगु दु। तर विडम्बना छगू गय् जुयाच्वन धकाः धाःसा झी नेवाःतय्सं नेवाः भाय् खँ ल्हाये मज्यू धइगु पति थ्व चाहिँ नेपालय् दुने नं छगू आन्दोलन रूपं हे जुयाच्वंगु थें जिं ताय्का। खँ ल्हाये मज्यू। विदेशय् नं नेवाःतय्सं नेवाः खँ ल्हाये मज्यू। झीसं चाहिँ दक्वस्यां थ्व भाय् खँ ल्हायेमाः धकाः चाहिँ खेँ भाय् खँ ल्हायेगु पति, वयां लिपा चाहिँ छपा चाहिँ इंग्लिश भाय् खँ ल्हायेगु पति प्रवृत्ति विकास जुयाच्वंगु दु। जिपिं यदि जि जापानय् च्वनाः जि नेवाः भाय् खँ ल्हात धकाः धाःसा, दक्वस्यां थ्व भाय् खँ ल्हा धकाः धाइ। झी नेवाः भाय् खँ ल्हाये सय्क सय्क नं झी नेवाः नं नेवाः भाय् स्यायेत सनाच्वंगु दु। जबकि चाहिँ नि जापानय् च्वन धकाः धाःसा, झीसं चाहिँ नि नेवाः भाय् स्वयाः नं, खेँ भाय् स्वयाः नं, अथवा हिन्दी भाय् स्वयाः नं, जापानिज भाय् स्वयाः नं, झीके अझ फुसा ला अझ झीसं सयौंवटा भाय् सय्कल धाःसा झीगु दिमाग अझ डेभलप जुइ। तर झीसं चाय्क चाय्क नं झीगु भाय् स्यानाच्वंगु दु झी नेवाःतय्सं हे। थ्व चाहिँ नि जि जापानय् च्वनाः चाहिँ नि अनुभव जूगु खः। गन कार्यक्रमय् जिं चाहिँ नि छगू भाषण बीमाल धकाः धाःसा नेवाःतय्गु कार्यक्रम जुइ, व नेवाःतय्गु कार्यक्रमय् जिं नेपाल भाषां भाषण याये त्यनीबलय् झी नेवाः पासापिसं हे, झी दाइपिसं हे धाइ, "सुनिल, छं नेवाः भाषां चाहिँ नि भाषण बी मते।" छाय् धकाः धाःसा मेपिसं मथू। अले जिं चाहिँ अन झी खेँ पासापिं छं नेवाः भाय् थू कि मथू, जिं भचा भचा थू। झी काठमाडौंय् पिने च्वंपिं नेवाःत दइ, छं भाय् मथू ले, जिं भचा भचा थू। धायेबलय् सकल पासापिं झीगु नेवाः कार्यक्रमय् वइपिं मनूत पासापिं, इपिं नेवाः भाय् थूसां तक नं झीसं नेवाः भाय् खँ ल्हाये मज्यू धइगु प्रवृत्ति खेँतय् दथुइ मखु कि झी नेवाःतय् दथुइ हे बलन च्वंगु तसकं विडम्बना, थ्व तसकं दुःखया खँ जिं ताय्का च्वना। पिने देशय् नं दु, अझ विशेष नं छि जापानय् च्वनादीबलय् जापानय् अझ तसकं हे। नेवाः नं कार्यक्रम जुयाच्वनी, नेपाल भाषाया कार्यक्रम जुयाच्वनी, तर अन खँ चाहिँ नि झीथाय् एनाउन्सर हे खेँ भाषां जुयाच्वनी, जबकि अन 99%, मोर देन 95% मनूत चाहिँ नि नेवाःत हे वयाच्वंगु दु। अब उ चिजयात चिरे याः, इमित नेवाः भाय् ल्हाके, इमिसं नेवाः प्रति चाहिँ आकर्षित याःगु अज्याःगु ज्यात नं जुयाच्वंगु दु ला जापानय्, छु दु? उकिया लागि चाहिँ जिपिं चाहिँ नि, जिपिं डब्ल्युएनओ जापान अथवा नेवाः जापान अथवा नेवाः गुथि जापान धइगु जिपिं विभिन्न अन नेवाः संघ संस्थात कुतलय् लगे जुयाच्वनागु दु। थुकिया लागि छगू हे जक छगू असिं जू धाःसा राज्य शक्ति झी नेवाःतय् वल धायेगु चाहिँ नि अथे। जस्तै कि जापानय्म्ह राजदूत चाहिँ नि नेवाः जुइमाल। वं नेपाल भाषां खँ ल्हाइम्ह राजदूत जुल धकाः धाःसा छं नेवाः भाषां सःतले अले जि वये नं वये मखु धाःगु खँ जुइ। छाय्धाःसा झी नेवाःतय् छु बानी दु धकाः धाःसा जितः राजनीति मयः धकाः धाइ, तर न्ह्याबलें चाहिँ नि राजनीतिज्ञया ल्यूने ब्वाँय् जुइ। थ्व खँ हे मथू। राजनीति मयःसा राजनीतिज्ञया ल्यूने नं ब्वाँय् मजिल। उकिं चाहिँ नि झीसं चाहिँ नि राज्य सत्ताय् चाहिँ नि जापानय् वइबलय् जिपिं जापानी सन्दर्भय् खँ ल्हाइदियो खःसा, जापानं वइबलय् चाहे मेयर वयेमा, चाहे उपमेयर वयेमा, चाहे चाहिँ मन्त्री वयेमा, चाहे राजदूत वयेमा, वय्कः नेवाः जुयाः वइबलय् नेपाल भाषां खँ ल्हाः धायेगु चाहिँ छिमिगु कार्यक्रमय् नं वये मखु धकाः वय्कःपिन्सं धयादिल धकाः धाःसा तिनि, अले अन ज्याझ्वलय् वइपिं झी नेवाः मस्तय्सं चाहिँ नि अथवा नेवाः पासापिन्सं चाहिँ नेपाल भाषां खँ ल्हाइ ला धइगु जिं ताय्काच्वना। अले जापानय् च्वनाच्वंपिं नेवाःत धायेबलय् चाहिँ गज्याःगु अवस्थाय् दु? समग्रतया चाहिँ नेपालीत चाहिँ जापानय् यक्व दु धकाः धाइ। हजुर। उकिसं नेवाःत नं दु हे जुल। हजुर। पोजिसनया ल्याखं, ज्याया ल्याखं, आर्थिक निसें कयाः इमिगु पति व्यवसाय हरेक ल्याखं चाहिँ छु दु स्थिति? जापानय् आः तक, लगभग थ्व महिना तक धाःसां ज्यू, लगभग 80,000 नाघे जुइगु नेपालीतय् पति। अले जापान धइगु थाय् तसकं हे बांलाःगु थाय् खः। तसकं हे जापानय् चाहिँ तसकं भविष्य नं बांलाः। अले व थासय् अझ नेवाःतय् स्थिति चाहिँ जापानय् तसकं बांलाः, तसकं हाई लेभलय् दु। न्ह्याः चाहिँ नि सुं नं मनं नेवाः छम्ह व्यापारी खन धकाः तसकं बांलाः। तर कमजोर पक्ष इकोनोमिक कन्डिसनय् चाहिँ तसकं बांलाः। दक्वसिगु चाहिँ थःथःगु थाय् इस्टाब्लिस, एजुकेसन नं तसकं बांलाः, बिजनेस नं तसकं बांलाः। हरेक क्षेत्रय् चाहिँ झीगु नेवाःतय् पति चाहिँ नि अग्रिम भूमिका दु। तर विडम्बना छु धकाः धायेबलय् सांगठित रूपय् भेला जुइगु थासय् अथवा चाहिँ नि छुं नं राजनीतिक क्षेत्रय्, छुं नं चाहिँ नि सामाजिक क्षेत्रय् अन चाहिँ नि नगण्य जुयाच्वनी। छुं नं कार्यक्रमय् भाग काः वनाः जि याकः जुयाच्वनी। धायेबलय् झी नेवाःत चाहिँ नि यक्व नं मरु, सायद चाहिँ नि 1000, 2000 जन तक दइ झी नेवाःत। गुलि दु झीसं डाटा कलेक्सन यायेमानि। तर चाहिँ नि अझ नं चाहिँ नि झी नेवाःतय् चाहिँ नि छु धकाः धायेबलय्, झी चाहिँ नि उमेर मरे धुंकल, झी दाइपिं 60-70 वर्ष नाघे जूपिं दाइपिं दइ। कम से कम चाहिँ नि छुं न छुं चाहिँ सांगठित रूपं चाहिँ छुं यायेमाः धकाः वय्कःपिन्सं वयादिल धकाः धाःसा झी 30 वर्ष, 25 वर्ष नकतिनि नकतिनि विद्यार्थीत न्ह्यःने न्ह्यःने वइ। मखु ला। तर चाहिँ नि बांलाःगु ज्या छु धकाः धायेबलय् तसकं बांबांलाःगु ज्याझ्वःत जापानय् जुयाच्वंगु दु, उकी प्रतिनिधित्व नेवाःतय्सं यानाच्वंगु दु। तर चाहिँ नि झी नेपाल भाषा खँ ल्हाइपिन्सं, नेपाल भाषा खँ मल्हाइपिं नेवाःतय्सं जस्तो कि उखुन्हु तिनि झी हे पासापिन्सं चाहिँ नि निपतिगु कार्यक्रमय् दसौं हजार मनू जम्मा यानाः थज्याःगु भव्य कार्यक्रम जुल कि तसकं सराहनीय। अज्याःगु ततःधंगु बांबांलाःगु कार्यक्रम जुयाच्वंगु दु। उकिं चाहिँ नि नेवाःत चाहिँ नि आः झीसं चाहिँ नि धाधां धाधां पिने वा धकाः धाये, जिपिं चाहिँ नि मनू जम्मा याःगु मखु कि ध्यबा जम्मा याःगु अभियानय् वनागु खः का। थ्व नेटवर्क दय्कादीगु पति चाहिँ ध्यबा जम्मा याःगु पति, व ध्यबा ग्वाहालि बियाः संगठनयात परिचालन याःगु पति अभियानय् छिकपिं वनादीगु। हजुर, दकलय् अझ धायेगु खःसा जिं छगू कार्यक्रम यायेबलय् अन 50 जना मनू जम्मा यायेत जिं दक्वसित 50 कः फोन यायेगु सट्टा संसारय् भरय् च्वंपिं पासापिन्त जिं 50 कः फोन यात धाःसा अन सायद जिं 20 लाख नं उठे जुइ का। उकिं जिं मनू जम्मा यायेगु ज्या मखु कि ध्यबा जम्मा यायेगु ज्या चाहिँ वनेगु लगे जू, थ्व चाहिँ नि सत्य खः। थ्व अभियानय् छि चाहिँ अभियानय् खः। ग्लोबल नेवाः नेटवर्क अभियानय् वनाच्वनागु जुल। हजुर। आः व अभियानयात निरन्तरता बियाच्वनादीगु जुल। हजुर। दकलय् लिपा चाहिँ थ्वगु अभियान छिपिन्सं न्ह्याकाच्वनादीगु दु। थ्व अभियानया सन्दर्भय् तक थ्व टेलिभिजन स्वयाच्वनादीपिन्त, हजुर। वय्कःपिन्त नं साथया सन्दर्भय्, हजुर। वय्कःपिन्त नं भूमिकाया सन्दर्भय् छु धयादी? ज्वजलपा, सकल थ्व इन्डिजिनस टेलिभिजन स्वयादीपिं दाजुकिजा तताकेहेँपिन्त, छिकपिनि उपरि ग्वाहालि हे झी नेवाः जक मखु कि झी नेपालीया विकासया जिं सम्भावना छगू छु खनाच्वना धकाः धायेबलय्, विदेशय् थौं 50 लाखं मल्याक नेपालीत विदेश थ्यने धुंकल। अले विदेशय् चाहिँ सशक्त रूपं तसकं हे आर्थिक रूपं धायेगु कि राजनीतिक रूपं धायेगु कि न्ह्यःने वइच्वंगु एनआरएन दु। व एनआरएनय् झी नेवाःतय्त थ्यंकेमाः। उकिया लागि चाहिँ नि छिकपिन्सं छुं हे यानादीमाः, छुं सभालय् नं वइमाः, गन न्ह्यःने नं वइदीमाः, छुं नं यानादीमाः। तर थ्व चाहिँ नि संसारभरय् दुपिं नेवाः पासापिन्सं जिमिगु थ्व ग्लोबल नेवाः नेटवर्कय् आर्थिक रूपं गुलि फु उलि ग्वाहालि यानादिसँ। साथसाथै चाहिँ नि उकी दुजः जुइ धुंकाः जिमिसं दँय्‌दसं छकः चाहिँ नि नेपालय् स्वन्तिबलय् सम्मेलन यायेगु जुइ। उबलय् सहभागी बियादिसँ। अले व हे टाइमय् एनआरएन चुनाव जुइबलय् नं झीसं चाहिँ अध्यक्ष चाहिँ नि झीसं धइम्ह पति अध्यक्ष जुइमाः। जुल धकाः धाःसा झीसं एनआरएनय् झीसं चाहिँ नि अरबौं रुपियाँ झीसं चाहिँ नि झीगु क्षेत्रय् झीसं हये फइ धइगु जिं ताय्‌काच्वना। व हे जिगु मनया चाहना दु। छि थन थ्यंक झायादिल, हजुर। थुलिमछि खँ कनादिल, छितः यक्व सुभाय्, लिपा लिपा नापलाये, ज्वजलपा। है, ज्वजलपा, यक्व यक्व सुभाय्। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6 ता 8 ता इलय्, सुथसिया 5 ता 8 ता इलय्, न्हिनेसिया 12 ता 1 ता इलय्। स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय।